Hello, hello. Hello, hello. चराचरे वास करेवाळ गुरुदेव चैतन्य शक्ती अनंत कोटी ब्रह्मांड नायक भगवान परमात्मा, जे कार्यनिमित्तती आपण उपस्थित छा, आजेर दत्त जयंती उत्सव शिरोडी नगरीम आपण बडे उल्हासेती दरवर्षी प्रमाणे ए वर्षी साजरो कररे छा। दत्त जन्म सोहळा बडे आनंदेती, बडे उल्हासेती पुरे प्रांतेम, पुरे महाराष्ट्रेम, काना कोपराम जत जत परंपरा छ, वो परंपरागतनुसार कार्य चालू छ। ओच विधी विधानेनुसार आपणी शिरोडी नगरीम खूप जणेती परंपरा चालू छ। परमपूज्य गुरु माऊली बद्रीनाथ गिरी महाराज इंदुर कृपा आशीर्वादेती आतेर भक्तजन मंडळी, समस्त आयोजक नियोजक समस्त मंडळी इंदुरे सहकार्येती ई कार्य चालू छ। इंदुर सेन कोटी कोटी प्रणाम। अबे समार से आदरणीय, वंदनीय, ज्येष्ठ श्रेष्ठ समाजेन प्रबोधनकार करेवाळ हमार महाराज मंडळी इंदुर सुद्धा कोटी कोटी प्रणाम। बहुत गई थोड़ी रही थोड़ी में बुनियाद, बहुत गई थोड़ी रही थोड़ी में बुनियाद, तुलसी संगत साधु की कोटि कटे अपराध। बोलतू बोलतू वेळाई भरपूर वेगी छ। पण थोडसेकेम गोडी करतानी मळीवी सेवा आपण सेवे आनंद के साथ श्रवण करियो असो अपेक्षा बाळगतानी कार्यक्रम सुरुवात। सद्गुरुनाथ महाराज की, दत्तात्रेय भगवान की, अनुसया माता की जय। आनंद आनंद चिंतनम श्री गुरुदेव जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। संत बाबालाल महाराज की जय। गुरुवर्य बद्रीनाथ गिरी महाराज की जय। बोलो भाई सब साधु संतन की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा। वा वा। गुरुर्साक्षात परब्रह्म। हा। तस्मै श्री गुरवे नमः। भाई वा। गुरु ब्रह्मा, गुरु विष्णु, गुरु स्वामी। गुरु मारो ब्रह्मा, गुरु मारो विष्णु, महादेव स्वामी। हे गुरु मारो ब्रह्मा, अनुसया माता। भाई वाह, भाई वाह। अधिकरण. वा, वा. होय सकळ विद्येचे अधिकरण. वा, वा. तेची वंदू श्रीचरण, श्री गुरुचे ते नमस्कारुनी आता. वा भाई वा. गुरुर महिमा केर कंती चालू वीच. वा, वा. गुरुर परंपरा केर कंती चालू वीच. वा, वा, वा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा. वा, वा. मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. वा, वा, वा. ई परंपरा ओतेती चालू वी. हा वा. जेर नाम दत्तगुरु. वा, वा. ओर नाम? दत्तगुरु. दत्तगुरु. वा. द म्हणजे दया करणारा. हा वा. द म्हणजे दया करणारा. हावनी. त म्हणजे भवसागरातून तारून नेणारा. वा, वा, वा. ऊच दत्त. हा. ऊ दत्त छ पर दया करेवाळो छ. अच्छा, अच्छा. गुरु शब्द छ। हा वा। जे अंधकारेमेती ज्ञानेरो प्रकाश पाडछ। वा भाई वा। ओन गुरु कछ। हा वा। आणि वो गुरुरी परंपरा चालू छ। वा। कोनी? वा, वा। जगेम एकमेव जर गुरुर परंपरा जर चालू विय, हो। तो दत्त गुरु, दत्त गुरु। कारण साधू संत के, वो गुरुर महिमा आगाच छ। अच्छा। कोनी? हा वा। वो गुरुर महिमा वेगळच छ। अरे भिया। आणि वो गुरुर महिमा, गुरुर अगाध कार्य परंपरानुसार अनेक ठिकाणेती चालतू चालतू माऊली ज्ञानेश्वर महाराज ताणू आई। अवघी वात। केर कन आई? हा, माऊली ज्ञानेश्वर महाराज। माऊली ज्ञानेश्वर महाराजे कन आते बरोबर ओतेती वारकरी संप्रदाय उत्पन्न वेगी। वा, वा। आणि ओतेती प्रत्येक ठिकाणे पर वेगळे वेगळे पद्धतीती कार्य चालू वेगो। हो। करताणी संत के, हा। ये मनेन कधीतरी समाधान मळे छाणो करताणी। हा। कोनी? हो। ओ गुरुर शरणागती चाव, गुरुर शरणागती चाव। करताणी भजन कछ। हे मनेन केती समजावो गुरुदेव। हे कुणसो उपाय करो रा। एखादी नानक्यासो बाल बच्चा जर आडबी करेन लगो, तो याडी काई करच ओन? हावा। चॉकलेटेन पिसा देदच। दच। एखादी खिलोना देदच। वा, वा, वा। किंवा एखादी खाऊ देदच। वा। ओन समजालच। हावा। अशे प्रकारे हमारो ई जे मन छ, अच्छा। संत के, मनेन केती समजावू गुरुदेव। हावा। कुणसो उपाय करू? करू रे। कारण हावा। शांतीरो छेनी ठिकाणो। कते ठाणी करू आणो जाणो। कसो विय जगालेर पकड़ो। हे मनेन केती समजावू गुरुदेव। कुणसो उपाय करू र? कुणसो उपाय करू? वा, वा। शांतीरो छेनी ठिकाणो। हावा। शांतीरो छेनी ठिकाणो। वा, वा। कते ताणी करू आणो जाणो। जाणो। जसो जंगलेरो विय फकीरू गुरुदेव। कुणसो उपाय करू? जसो जंगलेरो फकीरू एके झाडे बेसेनी। वा, वा, वा। कोनी? हावनी। एके मलकेम रेनी। रेनी। एके जागेम रेनी। आहा। असो हमारो मनी भटकतो छ। अच्छा, अच्छा। हमारो मनी पकेरे नाही छ। अरे भैया। अन वोत वडतो हिंडरो छ। वाह। एन कधीतरी साधन करे जाणो करतानी गुरु महाराज कृपा, गुरु महाराज। कृपा। पण ई कळच की ना? ना। जावे त्याच्या वंसा तेव्हा कळे. तेव्हा कळे. वोते ताणू कळेवाळू छे, करतानी वो गुरुर महिमा अगाध, हा। करतानी भजन कछ। हे मने केती। वा भाई वा, भाई वा। हे मने केती। वा भाई वा, भाई वा। घास। वा। नाका केरे ये जीवे फास। वा। फासे माईती जीवन छोडाणो गुरुदेव। हा, कुणसो उपाय करू? कोनी? वा, वा, वा। उपाय अनेक करतानी हारगे। वा, वा। एखादी मनक्यान रोग वेगो। हा, बा। कोनी? हा, बनी। अनेक उपाय करतानी हारगे। वा, वा, वा। पण वो रोगच बेसेनी। बेसेनी। कारण संत महात्मा के। काई के? कोनी? हा, बा। भोग ई रोगे रूपे मा आवच। वा, वा। भोग काई वच? रोगे रूपे। भोग ई रोगे रूपे मा आवच। हा, बा। रोगे पावशीत मळ जाव, पण भोगे मळेनी। मळेनी। कारण संत के, भोग असे का होता वेडेसे, चुकते काय कुणा? कुणासे? चुकच काई? चुकेनी ना। चुकेवाळो छे। छेनी। पण गुरुर कृपा, गुरुर अगाध महिमा जर वेगी, तो षडरूपी वैरी आंगरास। हा बा। नाका केरे ये जीवे फास। फास। फासे माईती जीवन छोडाणो गुरुदेव। कुणसो उपाय करू? गुरुदेव उपाय करच। वा, वा, वा। तो समजन लेणू लागच। हा, वा। समजन लेतीच भागेनी। हा, हा। समजन लेतीच भागेनी, ओन अनुभवेम लेणू लागच। वा, वा। निस्तू अनुभवेमच लेती भागेनी। हा। अंगीकार करणू लागच, अंगीकार करणू। शिकारदार जंगलेम शिकार करेन गो। हो। रोज लाई तीतर सस्या पकडेवाळो। वा, वा। वाघरी। हा, वा। लाई तीतर सस्या पकडेवाळो। हावनी। वाघरी एक दन शिकार मळी कोनी। वा, वा, वा। परेशान वेगो, फरतू, फरतू, फरतू एक नटकरन मिठू सापडो। वा, वा। अब मिठू लेलदो। हा, वा। अब नानकासो मिठूरो पिला हाटेम ले जातानी मांड दिनो। हावनी। अब हाटेम मांडे नंतर अनेक प्रकारे रोजेर गिराईक र। वा, वा। लाई तीतर सस्या मांगेवाळ। लेवाळ। अब वो वाघरी कन जातानी पुचरेच। हा, वा। काय रे बा, तू रोज वक लागो सस्या लावची, तीतर लावची। हा, लाई लावची। लाई लावची, अनेक, वा, वा, प्रकारेर कलागो साधन लावची। हा, वा। पण कलागो आज तार कन वसो काई छेनी, एक मिठूर पिला लाईन चलो रोची कलागो। काय वात? पछ वो मिठूर पिलान कोण लेवाळो? कोण लेवाळो? कोई लेन तयार छे। छेनी। संतेवारी रो दन आरोच। वा, वा। वाघरी नाराज वेगो। वेगो। अब वो वाघरी शिकार कोई लेन तयार छेनी। छेनी रे। तो हाटेमा अचानक न कळत छे का एक साधुर आगमन वेगो, साधुर आगमन। वेगो। साधुर नजर पडगी। हा, वा। वाघरी नाराज वेगो छ। हाव। वाघरी कन जातानी साधु हुबरे वानी पुचरोच नी रे। हो। का नाराज छी? का नाराज छी? महाराज। हो। रोज कलागो म लाई तीतर सस्या कलागो लाई लावचू। हा, बा। पण कलागो आज कलागो मिठू लाईचू तो कोई लेरे कोनी। कोनी लेरे। तो क कलागो तार मिठूर किंमत? क, क। तो महाराज, काई कू कलागो, मिठूर किंमत फक्त 100 रुपया छ। अच्छा, अच्छा। ये मिठूर किंमत? 100 रुपया। 100 रुपया छ। वाह। महाराज केला, काई हरकत छे बेटा। हा, वा। हो, तार मिठूर पिला मन दे द कलागो। वा, वा, वा। महाराज, हाव। मिठूर पिला ओर कनती लिदो, पण महाराज ओन 500 रुपया दिनो। दिनो, दिनो। 100 रुपया जागे प 500 रुपया दिनो। 500 रुपया दिनो। हा। आणि वो मिठून वो वाघरी कनती छोडा लिदो। वा, वा, वा। वाघरी कनती वो मिठून छोडातानी ओर आश्रमेप लायो। हा, वा। आणि आश्रमेप लातानी ओन उपदेश किदो। काई किदो? ओन मंत्र शिकायो जीवन तरेरो। हा, वा। बेटा पारधी आएगा। वा, वा, वा। दाना डालेगा। जाल बिछाएगा। जाल बिछाएगा। फंसना नहीं बेटा, फंसना नहीं। फंसना नहीं बेटा, फंसना नहीं करन मंत्र शिकायो। वा, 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 वा। एक महिना म मिठू ट्रेन वेगो। वेगो। पारंगत वेगो। हा, वा। हुशार वेगो। हा। महाराजेन वाटो, हा। अभी मिठून आजाद कर देन काई हरकत छेनी। छे कलागो। शिकगो। हा, वा। अन आजाद कर देन काई हरकत छेनी। वा, वा। करतानी महाराज वो मिठून आजाद कर दिनो बेटा। हा, जो कलागो। जो जंगलेम जातानी आजाद जीवन जग कलागो। वा, वा, वा। आणि ये मंत्रेरो तू पालन कर। कर, कर। ये मंत्रेरो पालन कर, अंगीकार कर। हा, वा। हानू केतानी उपदेश करन मिठू चलगो। वा, वा। आणि मिठू जंगलेम जाय नंतर केलागो, पारधी आएगा। दाना डालेगा। जाल बिछाएगा। फंसना नहीं बेटा, फंसना नहीं। फंसना नहीं बेटा, फंसना नहीं। वाह। हानू जना ई मिठू बोल। हा, वा। जना आजूबाजूर वो जे सावदार, हा, भाई। आजूबाजूर जे प्राणी र, हा। वो हुशार वेगे, हुशार। वो वळख लिदे की आपणे कोईतरी आपणो जात भाई मार्गदर्शन करेवाळो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आपणो जात भाई कोईतरी आपणे उपदेश करेवाळो छ। हा, वा। काईतरी आचो अनुभवेरी वात केरो छ। वाह। करतानी आजूबाजूर सावध वेगे। हा। काही कालांतर नंतर, मिना दोड मिना नंतर ऊच वाघरी, हा, वा। ओच जंगलेम, हा, पुन्हा शिकार करे सारू गो। गो, गो। शिकार करे सारू गो। हा, वा। नेहमी शिकार कर, वसो शिकार कररो छ। वा। पण वो दन भी असो प्रसंग वेगो। हा। येर काने प वात पडी। पडी। पारधी आएगा। दाना डालेगा। जाल बिछाएगा। फंसना नहीं बेटा, फंसना नहीं। वाघरीन कळो की आपणो कोईतरी दुश्मन छ। सच कलागो। आपणेन शिकार वे देरो कोनी। हा, हा। बेटान कलागो, पहिले येन पकडेरो। येनच पकडेरो। करतानी जे झाडे प मिठू बेटो तो वो झाडे प जाळा मांडो। मांडो। दाणा नाको। नाको। आणि ईज मिठू जातानी ओम फसगो। जाळेम फसो। ओम फसगो आणि फसेर नंतर तडफड कररो छ। वा, वा, वा। तडफड फडफड कररो छ। हा, वा। आणि ओमई फसेर नंतर केरो छ। केरो छ। जना ई वाघरी हसरो छ। हसो। अरे कलागो, शिकायवाळो गुरुज कोण भी? वा, वा, वा। लेगो हाटेम। हा। येन मालम र। हाव नी। हाटेम ले जाताणी, वा। विचार किदो। हा। येन हाटेम न ले जाणो कलागो। हा, हा। जे मिठू कलागो बना बोलेरो मिठू 100 रुपयार जागे 500 रुपया महाराज दिनो। दिनो, दिनो। 100 रुपयार जागे 500 रुपयार मिठू कलागो लिदो। लिदो। आपण येन हाटेम न ले जाता डायरेक्ट महाराज मठेपच ले जाणो कलागो। हाव नी। वो बोलेवाळे मिठून मठेपच लेगो महाराज। वा, वा। आश्रमेप ले जार नंतर महाराज बेटोच। हावा। आणि वाघरी केरोच, महाराज। हो। लारे वेळेस कलागो हाटेम बना बोलेरो मिठू तू 100 रुपयार जागे 500 रुपयाम लिदो। लिदो, लिदो। अब बोलेवाळो मिठू कलागो घर बेटो लाईचू। हा, लक लागो येर किंमत कर। ओ मिठून बार काढते बरोबर वो झाडा माईती, थैला माईती बार काढे नंतर मिठू केरोच। वा, वा। पारधी आएगा। दाना डालेगा। जाल बिछाएगा। फसना नहीं बेटा, फसना नहीं रा। महाराज मिठून देखरोच, मिठू महाराजेन देखरोच, जना महाराज हसरोच। हसो। नी रे बेटा, हाव। तोनी मंत्र जीवन तरण उपाय सारू शिकायो। अरे स्वतः भी सदरे सारू आणि दुसरेन तारे सारू शिकायो। वा, वा, वा। पण कलागो फसरोची। हावनी। तोनी मंत्र फसे सारू कोनी दिनो। वा। गुरु महाराज के लागो बेटा, भागे नी रे कलागो बोलेती। वोन वागणू लागच तोलेती। वोन वागणू लागच कलागो तोलेती। हावा। तोनी मंत्र शिकायो कसे सारू। वा, वा, वा। अन तू कररोची काई करतानी गुरु महाराज के लागो बेटा, एक वणा सुटका करू छू। हा। डबल सुटका करेवाळो छी करन संत के। हा। ए मनेन केती समा। वा भाई वा, भाई वा। अनेक प्रकारे साधन करे नंतर जना गुरु कृपा वछ। हावा। कारण गुरु संत कुळीचा राजा। हावा। गुरु प्राण विसावा माझा। हावा। गुरु विण अनेक न दूजा, देव पाहता त्रिलोकी। वा भाई वा। ये त्रिलोकेम सुद्धा कलागो गुरुदेव कृपा शक्ती छेनी। हा। करतानी चालू विषय हमार आनंद सांप्रदायिक दत्त मंडळ चिरोडी येदु समुती 50 रुपया, साहेबरावजी राठोड हमारो गुरुबंधु इंदु समुती 50 रुपया, वसंता राठोड हमारो गुरुबंधु इंदु समुती 50 रुपया, अनिल जाधव पातरगाव इंदु समुती 21 रुपया, पंडित जाधव चिरोडी इंदु समुती 51 रुपया, रामसिंग राठोड चिरोडी इंदु समुती 51 रुपया, विजय जाधव सिरवाडी इंदु समुती 50 रुपया, निर्मला बाई राठोड चिरोडी इंदु समुती 21 रुपया, सुमित्राबाई पवार पोहराबंदी इंदु समुती 21 रुपया, आशाबाई जाधव चिरोडी इंदु समुती 21 रुपया, बालीबाई राठोड राहणार चिरोडी इंदु समुती 21 रुपया, गोदाबाई राठोड राहणार चिरोडी इंदु समुती 10 रुपया, दशरथजी आडे राहणार शिरोडी, इंदूर समक्ष 21 रुपया। उदयसिंग जाधव, हमार गुरुबंधू, इंदूर समक्ष 21 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, मंडळ आभारी छ। करताणी संत महात्मा के, जीवड़ेरो कार्य काव छ? वा, वा। कारण जीव जनाई भरमेम जावच नी। हा, वा। संत के, हा। जना भरम तयार वच। वच। भरम तयार वेगो तोवर कंती धर्म छेटी चल जाव, धर्म छेटी। जाव। धर्म वेगळो आणि भरम वेगळो। वेगळो। करताणी संत के, हा, वा। भरमेम जीवा भुलागो, सियामेन खडा खाय लागो। भरमेम जीवा भुलागो। ए भरमेम जीवा भुलागो। भरमेम जीवा भुलागो। अरे भाई। भरमेम जीव भुलागो। हा। सिंह वेन खड खाय लागो। वा, वा। कोनी? हाव। गुरु महाराजेर लिखाण छ। छ, छ। जना ई जीव लागो भरमेम आवछ, जना वाघ, हाव। सिंह रच, जंगलेरो सिंह। हाव। कतरा जन भूको रच पण ऊ हा, मासच खाव। मासच खावछ। वा, वा। पण गुरु महाराज आता उलटो लख नाको। काई? पण उलटो लको म्हणजे काई? उलटो लको काई? कोनी। पण लकेर उद्देश काई छ? भरमेम जीव भुलागो। सिंह वेन खड खाय लागो। सिंह वेन खड खाय लागो। हाव। पण सिंह वेताणी खड का खाय लागो? हा। इंद्र रूपी मेंढीरो कळपा। असो नाक मेलो रे जीवे पा। आत्मारो सोरो भुलागो। सिंह वेन खड, सिंह वेन खड खाय लागो। भरमेम जीवा भुलागो। सिंह वेन, सिंह वेन खड खाय लागो रे। ए इंद्र रूपी मेंढीरो कळपा। वाह भाई वाह। असो नाक मेलो रे जीवे पा। बोल, बोल, बोल। आत्मारो सोरो भुलागो। ए सोरे। इंद्र रूपी मेंढीरो कळप। हवा। कोनी? वा, वा। इंद्र रूपी मेंढीरो कळप। हो। असो नाक मेलो रे जीवे प। वा, वा। आत्मारो स्वरूप भुलागो। हा, सिंह वेन खड खाय लागो। की म कुण छू बा? वा। म केर सोबत रेरो छू? हावनी। मार संगत कसे प्रकारेर छ? अच्छा। एर बदल साधू संत महात्मा के। वा, वा, वा। कोनी? हवा। एक सिंहेर दी पिला र। वा। एक सिंहेर दी पिला। दी पिला र। हव। नानक्यापणेम दोई भाई बिछड़ गे। वा, वा, वा। नानक्यापणेम दोई भाई अनाथ वेगे। वेगे। कोनी? हव। जन्म देवाळ याडीरो गत प्राण वेगो। वेगो, वेगो। नानक्यापणेम दोई बच्चा बिछड़ गे। हव। आणि एक जे सिंह र, ओन छे काई धनगर झल लेगो। वा, वा। कोण झल लेगो? धनगर। धनगर झल लेगो। हव। नानक्यापणेम धनगर ले जाय नंतर पछा नानक्या सो पिला, मिनी सरीको नानक्या सो पिला। हव। ओन मेंढरूर दूध परायो। वा, वा। कोनी? हव। जे मेंढी र। हा, ओर दूध परायो। ओन मेंढीरो, छेळीरो दूध परायो। वा, वा। आणि दूध परायो आणि नानक्याती मोटो करतू, करतू, करतू ओर सोबत रकाडो। हव। पण हा मेंढरी जर रच, हा, धनगरेर छेळी रच, वा, मेंढी रच, ओर गुणधर्म कसो रच, हा, आपणेन सेन मालम छ। अच्छा, अच्छा। वसेच प्रकारे गुणधर्म ई सिंह शिक लिदो। वा। ओ मेंढीरो पूरो चाल, रीती, संस्कार। हा, ये सिंहेर पिला पडो। सिंहेर पिला पडो। हा। ओच प्रकारेती हेट मुंडी घालन चारो सुद्धा खाय लागो। वा, वा, वा। ओच प्रकारे जसो वागणूक ओ मेंढरी करते ते, वसे प्रकारे सिंह रेन करे लागो। हा। कारण, हा, एरे जे आत्मार जे स्वरूप र, म कुण छू। हा। म कसे सारू आयो छू। वा, वा, वा। आणि म काई कररो छू। ओन भान छे। ई भान छेनी करताणी। हा। भरमेम जीवा भुलागो, जीवा भुलागो, भरमेम जीवा भुलागो। संस्कारेती। हा बा। ए जीवेन वेगो अभिमान। वा। ए जीवेन वेगो अभिमान। हा बा। कोनी? वा, वा। अन अभिमान जत मनक्यार आवच वत मनक्यारो छे काई ज्ञान हरण वे जावच। वच, वच। गर्व हरण वे जावच। वच। कारण अभिमान जीवेन नाय छाणो। वा, वा। कोनी? हाव। मन बणो जीवेरो प्रधान। हा। पण कना? कना? भेदवादी गुरु मळगो। मळगो। पण शिकावळो गुरु तो वसो जर मळगो। तो। तो येरो जे स्वरूप रच, म कुण छू? हा बा। ई से भुलागो। भुलागो नी। सिंह वेताणी खड खाय लागो। वा, वा, वा। मेंढरूर खांडेम रेताणी। हा, खड खारो छ। जे ओरिजिनल जे संस्कार रे जको भुलगो। वा, वा। कारण हा, वा। साधू संत महात्मा के, वा, वा। ए म्हणजे जीवेरो दोष, म्हणजे बुद्धिरो दोष। हा, वा। वो गुरु कंती मळगो, गुरु कंती। जरा भेदवादी जर गुरु मळगो, हो। तो जीव अधोगती वेगो, जीव अधोगती। संत के, भेद लयाला जावो जगाचा। भेद लयाला जावो। भेद लयाला जावो। वा, वा, वा। सर्व धर्म पंथ मिळून रावो। हा, वा। सेन समान दृष्टिकोणेती देखेवाळो। हावनी। सेन दृष्टिकोणेती आचो वागणूक देवाळो। वा। प्रेम जिवाळो जर देतो विय, हा, वा। तो जगेरो उद्धार, जगेरो उद्धार। करतानी संत के, भरले जीवा। हनु जंगलेम चरतू, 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 ये डेराम, वो डेराम, ये जंगलेम जातू, जातू, एक दन धनगर। हा बा। सिंहेर कळपेर खांडेम चलगो। चलगो। अब जे ये पिला कंती, जो भाई कंती भाई बिछड़गो तो। हा बा। ऊ एक सिंहच र। ऊ एक सिंहच र। पण। कोनी? वा, वा। ऊ दूरती देखलीदो। देखो। आवडा मोटो मेंढूरो कळप छ क लागो धनगरेरो। से काळे भूर दिकारे। से काळे भूर दिसारे छ क लागो, पण ई क लागो मारो जात भाई वेगळो दिसारो। हा, एकच का भुरे कलरेर छ क लागो। कोनी? वा, वा। जातानी। हाव। विचार किदो। किदो। आणि सिंह गर्जना मारो। वा, वा। सिंह डरकाळी मारते बरोबर सारी मेंढूरो खांड धनगरे सहित धाटो। धाटो तो ई। धाटो तो धाटो, ई वो खांडेम रेवाळो, ई सिंहेर पिलाई धासरो। धासरो वर लारला। ना, ई विचार किदो जंगलेम रेवाळो। ई का धासरोच? अरे, ये बाकीर धासरे जको वात वेगळच क लागो। वा। कोनी? हा वा। पण ई मारो जात भाई रे नंतर, मारो रे नंतर ई का धासरो? ई का भड़करो? ई का भड़करो? वा, वा। करतानी जातानी वोन पकड़ो। हा बा। छाप मारतानी पकड़ो। पकड़ो। हा? थांब क लागो। थमाड दिनो। हा बा। ई लटलट धुजरो छ। धुजरो। अरे घबरा मत। हा बा। तू म आणि एकच छा क लागो। हा बा। तू न म एकच छा दोई। एकच छा। वा। तो माई मो माई फरक छेनी। छेनी रे। अरे तारो रेणो मारो रेणो सारखो छ। हा बा। तारो खाणो मारो खाणो सारखो छ। दोईर स्वरूप एक छ। ता दोईर स्वरूप एक छ। वा, वा, वा। आपण काही वेगळे छेनी। छेनी रा। जना ई केरोच कोनी? गुड। म वेगळो छु। छु। म तार सरीको छेनी। छेनी रा। जना हनु कोनी क लागो। हा। ओन पकडतानी लेगो। लेगो। आणि ओन ओर स्वरूप बतायो। देख। देख रे। पाणीरे ठिकाणे ले जातानी ओन दकाळो। वा, वा। देख क लागो। हा, वा। तारो पाणी पिणो वसोच, मारोई पाणी पिणो वसो। वसो। तारी गर्जना वस, मारी गर्जना वस। हा। क लागो, तोन संस्कार देवाळो मनक्या वेगळो मळगो। वेगळो। ओन स्वरूप बतायो। हा बा। जना, हा। स्वरूप बताय नंतर ओन जना कळगो ई, पण ई वाद विवाद चालू छ। अच्छा। ये समजन लेरो कोनी, कारण जना ओन ऊ विचार देवाळो जर मळगो। हो। ब्रह्मनिष्ठुर गुरु। कोनी? हा वा। जन्म मरणेरो भेद मिटाल। वा भाई वा। जेरो जोको रूप वळखागो। बस ये वेन खड खाय लागो। जना येन ऊ उपदेश किदो जना कळो, हा वा, की कोनी र क लागो, तू न म एकच छा। एकच छा। मार क लागो डर काळी। हा। मार क लागो डर काळी। हा वा। येन हिम्मत मळगी, येन वळख वतान देवाळो मळगो। मळगो। मारो डर काळी। हा तो। डर काळी मारते बरोबर पूरो मेंढूरो खांड धासगो। धनगरे सहित धासगे। धासगे। आजूबाजूर से सावदा धासगे। वा, वा, वा। जना येर स्वरूप वोन वळखा दिनो की तू वेगळो छे। वेगळो छे। आणि म वेगळो छे। हा, हा। कोनी? एकच छा। दोयरो स्वरूप वेगळो एकच। वा, वा, वा। बीजाचे झाले तरु, हा, वा। भांगाराचे अलंकारू, वा, वा, वा। मज एकाचा विस्तारू हे जग अर्जुना। हो। जसे प्रकारेरो भ्रम वा, वा, वा। अर्जुनेन कुरुक्षेत्रे पडो। पडो। अर्जुनेन कुरुक्षेत्रे पडो। वा। आणि गुरु बनतानी श्रीकृष्ण भगवान अर्जुनेन उपदेश किदो। किदो। कोनी? हा, वा। उपदेश किदो। वा, वा, वा। की तू आणि म वेगळो छे र क लागो। एकच। तोन भरम छ। हा वा। की जे कररो जको म कररो छू, तू काहीच कोनी कररो, करता करविता वेगळोच क लागो। वेगळोच। कोनी? मज विस्तारलेपणाचे नावे। वा, वा, वा। मज विस्तारलेपणाचे नावे हे जगती नोय आगवे. वा, वा। जैसे दूध मुरले स्वभावे ते विदेही झाले का. हा वा। फक्त क लागो कृतीर बदल छ, कृतीरो। आणि कृतीर बदल का छ? कारण दुधे माईती हा वा। दही तयार वछ। वछ। दुधे माईती जामण तयार वछ। वछ। दुधे माईती लोणी तयार वछ। वो माईती। आणि वो दुधे माईतीच घी तयार वछ। वा। पण वरसर मंथन करणू लागछ। हा वा। आणि हात घालते बरोबर थोडा घी निकळछ। निकळे नी, नी। कोनी? हा। दुधेरो हांडा पडोछ, चले चले जायरो न घालेरो मई मुठीभर, हा। मुठीन पकडन घी लायरो। ओड मळे नी। समज काई? हा। पण मंथन करू लागायचं, मंथुनी नवनीता। वा, वा, वा। ऐसेची घे अनंता। हा। वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग। मार्ग करता संत के। हा वा। भरमे। ते प्रकारती साधू संत के, अज्ञानेरो वकड मूळ। हा बा। कान दिनोच आचो सांभळ। वा, वा। बद्रीनाथेरो मन समाधान वेगो। सिंह वेन खड खाय लागो। जती ताणू हमार कने अज्ञानपणो जायवाळो छे। छेनी रा। हमार कने अंधकार जायवाळो छे। वा, वा, वा। तो हमेन कळेवाळो छे। छेनी। कोनी? वा। जना हमार से महाराज लोग बोल रहे थे, कह रहे थे, हा बा। आता जर कलापत्रे वाढो तो कला लोक मावे कोनी वाढ। हा बनी। कोनी? वा, वा। कोनी? हा। कलापत्रेर गरजच छेनी। छेनी नी। ऑर्केस्ट्रार बी गरज छेनी। छे। फक्त जे हमारो जे कार्य छे, हमारो कार्यच हमेन पवित्र बनावच। वा, वा, वा। हमार कार्यच हमेन यशस्वी बनावच। हा। हमारो जे वाणी छे, ईच पवित्र हमेन बनावच। अरे भाई। अब काल परम अमरावतीन एक प्रोग्राम र। कोनी? हा, हा। पंडित मिश्रारो कार्यक्रम। वा, वा। वत काई कलापत्र काई? कोनी। वत काई ऑर्केस्ट्रा र काई? हा, हा। वत खाली शिवपुराण र। वा, वा। काई र? शिवपुराण। शिव महापुराण र। हा, वा। पण रोजेर वत, हा, लाखो लोक र। लोक। काई र? लाखो लोक। लाखो लोक र। वा, वा। बेन वो काई, हा, वत काई कलापत किदे काई वो? हा, हा। वोम काई भारूड किदे काई? कोनी। वोम काई ऑर्केस्ट्रा किदे काई? हा, हा। वोम काई नाचणो कुदणो किदे काई? कोनी। कोनी। प्रेमेर वाणी। वा। एक एक शब्द। हा, वा। थंडोगार बोलो माटी। बोलो। पण मीठो दाग बोलो। बोलो रा। कोनी? हा। लाखो लोक। लोक। सारी ट्रॅफिक जाम वेगी। वेगी। कोनी? वो काई ऑर्केस्ट्रा वाळेन बलाये ते का? कोनी बलाय। वो कलापती वाळेन बलाये ते का? हा, हा। कोनी? वा, वा। साधु संत के वाणीच पवित्र रच। रच। वो कार्यच पवित्र रच। वा, वा, वा। साधु संत महात्मा के। हो। कोणी निंदा कोणी वंदा, हा माझा सोयताचा धंदा। धंदा। करतानी साधु संत महात्मा के। हो। दत्ताळ हमेन कळेवाळो छे के भजन करतो। संसारे मला वैराग रे मग, तीन लागे। करन भजन को, संसारे मल वैराग रे भक्तीन लाग। हवा। लार फडी काढ मेलो नाग रे, आंग हुबोच वाघ। तोन छुटेवाळो सारी जग र। कोनी? वा, वा। संसार रूपी नाग। हवा। फडी काढ मेलो। वा। संसार रूपी नाग फडीच काढ मेलो। काढ मेलो। मार रोज। वा, वा, वा। अन काळ रूपी वाघ। हा, आंगेती मुंडो फाड मेलो। सापडा फाड मेलो। वा, वा, वा। आंगाई सरके देनी, लाराई सरके देनी। हा, हा। मग यमाई सुटका जर कर लेर विय तो साधु संत के, आप तरी निंदेन जाग रे भक्तीन लाग। लाग रे। ते हमार जे नींद छ। हवा। पण नींद म्हणजे हमार अज्ञानपणो। छ। नींद म्हणजे हमारो अज्ञानपणो। अज्ञानपणो। वा। आणि वो अज्ञानपणे म सज्ञानपणेरी मार्ग वताय सारू गुरु माऊली कृपा करच। हवा। आणि वो गुरु परंपरा दत्त महाराज कती सुरुवात वीच। अच्छा। आणि आज दत्त गुरु जयंतीरो कार्य छ करतानी। हा। संसारे मला कुबेरेरो। हवा। ई देह काळेर छ। धन कुबेरेर छ। अन आता कमाय जको धन ई कुबेरेरो छ। हवा। पण तारो मारो काई छ? काई छे रा? कोनी? काई छेनी नी। तारो मारो काई छेनी रे भिया। हा बा। आपणो श्वास जे लेरे छा जको आपणो छे। छे, छे। कोनी? हा। आपण लेरे जको श्वास आपणो छे। बोल तू चाल तू, कना मनक्या चल जाय, गॅरंटी छे रे? तो आहे नी। कोनी? वा, वा। संत के, देह काळेरो, धन कुबरेरो, मळो छ कोई माल दुसरेरो। हा बा। करमत रे एम फक्त मारो मारो। हा, मारो केरो जको छोडन का जारो? का छोडन जारो? हवनी। संत के, वा, वा। काढ जीवेरो रोग रे भक्तीन लाग। लाग। ई जीव भक्ती करे सारू आयो छ। हवा। ई जीव। हवो। भगवानेर नाम सुमरण करे सारू आयो छ। आयो छ रा। पण ई वेगळोच कार्य करतो हिंडरो छ। वा, वा, वा। करतानी संत के, हा। देवारो दाता, देवोरी सत्ता, वसुधा करा रे, उत समर्था। गुरुदेव माता, गुरुदेव पिता, गुरुदेवेरो मंत्र तारिता। बद्रीनाथ मेलो जोग रे भगतो, भगतो। देवारो दाता, देवोरी सत्ता, वसुधा करा रे, उत समर्था। गुरुदेव माता, गुरुदेव पिता, गुरुदेवेरो मंत्र तारिता। देवाळो दाता, हा बा। देवोरी सत्ता, वा, वा। मतुता कर उच्च समर्था। हा बा। गुरुदेव माता, गुरुदेव पिता, वा, वा, वा। गुरुच देवेरो मंत्र तारिता। हा, बरा। मंत्र तारन बी ले जावच, हा। अन मंत्र मारच बी। मारच बी। मंत्र तारच बी। मंत्र मारच बी। मंत्र मारच बी। वा, वा। मंत्र तारच आणि मंत्र मारच, फक्त ओरो जर तंत्र जर बिगडगो तो। तो। कोनी? हा बा। तंत्र जर बिगडगो तो। गाडी अमरावतीती चांदूर रेल्वेन ले जावच बी। ले जावच। गाडी चांदूर रेल्वेती अमरावतीती मध्ये वची वचा ऍक्सिडेंट करावच। ऍक्सिडेंट होत। फक्त ड्रायव्हर व्यवस्थित चाल। व्यवस्थित चाल। कोनी? जर ड्रायव्हर जर समजा बरोबर न पिंग पांग बी येतो काय? गाडी काय करेवाळा कोनी? गाडी पिंग पांग वे जाव। कोनी? वा, वा। करतानी संत के, हो। देवाळोच सेंदच देव सगळ्याला देन देतो। ज्याला गवसलं तो घेतो। पण जर हमेन जर न कळतो विय तो, कारण शेवटी भजन कच, खरो कीर्तन माई भरोसा, वेळ जारोच। खरो कीर्तन माई भरोसा, वेळ जारोच। खरो भजन माई भरोसा, अखंड कीर्तन वेरो। कोनी आटारो। अखंड कीर्तन वेरो। हवा। पण जेर जेन कोनी आटारो। आहा। कोनी? वा, वा। जेर जेन कोनी आटारो। कोनी आटारो। दुसरेन आटाय जना आटाय, वेगळं वात। पण दुसरेन आटावच्या? मत आटाव। मत आटाव, कमीत कमी स्वतः स्वतः तो आटाय छाणो। आटाय छाणो नी। दुसरेन मलाई मत आटाय। वा, वा, वा। पण स्वतः स्वतः न। उई कोनी आटारो। स्वतः स्वतः जर बेरे वेन बेठे विया तो कुवी। जमेनी। कारण संत के, हा। माई अखंड कीर्तन वेरो। वेरो। माई कीर्तन करेवाळो जर मनक्या जर सोगो नी। तो। तो आपण ही सो जावचा। सोगे तीन दन वच। कोनी? हा बा। आपण सोरे छा। पण आपण सोरे छा, पण माई कोईतरी जागरण करेवाळो छ। जागरण छ नी। आपण सोरे छा। हो, माई जागरण। पण माई कोईतरी जागरण करेवाळो छ। हा बा। आणि माईरो जर जागरण करेवाळो जर सोगो नी। तो तीन दन वच। तो तीन दन वेन वेळच लागेनी। लागेनी नी। कारण माईरो जागृत रे छाणो, कारण संत के माई अखंड कीर्तन वेरो। वेरो। पण जेरो जेन कोनी आटारो। हवा। वत टाळ विना वाजरोच, वेळ जारोच। हमारो वेळ बर्बाद न व करतानी। हा। खरो कीर्तन माई भरोसा, वेळ जारोच। खरो कीर्तन माई भरोसा। आटच आयेनी। हा, हा। खरो आट आवच काई? आट आयेनी नी। खरो जल्दीच आट आयेनी। हा, हा। खरो कीर्तन आट आयेनी। वा, वा। मै अखंड फरच मनी। हो। खरो वळखी करेन जारोच। वेळ जारोच। खरेर वळखी हमेन कळरी कोनी। वा, वा, वा। खरेर वळखी कराय सारू हमेन सद्गुरु कृपा लागच। सावच। माटी पंढरपुरेन चलगो। गो। माटी पंढरपुरेन चलगो। हाव। पंढरपुरेम चंद्रभागाम आंगोळी किदो। किदो। आंगोळी करतू, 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 करतू वोन एक भाटा सापडगो। सापडो। भाटा सापडो। सुंदर असो भाटा, मनमोहक भाटा सापडगो। वा, वा, वा। पण येर दृष्टिकोनेम भाटा। हाव। पण वो भाटा र काई? हा, हा। कोनी, अनमोल अस वस्तू र। र, र। कोनी? वा, वा। पण येर ओन पारख कोनी र। कोनी र। विचार किदो। हाव। चालो कलागो, आपणेन कलागो, घर कलागो, डील घसेन कामी आव। हाव, जाय। चिकणो सर भाटा कलागो। हाव। डीले भर मैला काढेन। कामी आवच। तानी भाटा लियायो। वा, वा, वा। भाटा लातानी, हा। घरे मै सामान सुमान लाय जको थैला बाई खोल काढ किदी। हाव। पण भाटा सुंदर सापडगो, बाई केला। वा, वा। काई सुंदर भाटा मळोच कलागो। हावनी। पण बाईर भाव वेगळो र। वेगळो। बाई विचार किदी। काई? के ठीक छ कलागो, चंद्रभागारो भाटा लायच। हावनी। माटी विचार डील घसे सारू लायो। लायो। डीले पर मैला काढे सारू लायो। लायो। पण बाईरो भाव वेगळो र। वा, वा, वा। बाई वो भाटा, हा, देवघरे मेल दिनी। मेली। चंद्रभागारो नदीरो भाटा छ। देवघरे मेले। देवघरे मेल दिनी, पूजा चालू छ। हाव, भाटा चळचळ कररो। भाटा चळचळ कररो। वा, वा। घरे मुंड्यान भाजीपालेवाळो आयो। आयो। आणि भाजीपालेवाळेर नजर पडी वो भाटा प। हावा। वो बाईन के लागो, बाई, हाव। काई सुंदर घरेम कलागो भाटा छ। हावनी। ई भाटा मन दे द कलागो। वा, वा। ई भाटा मन दे the. मन दे द। हा। जना ऊ बाई के लाग, भाटा तोन दुचू। दुचू। पण ये भाटार बदले मन काई देची? काई देवा? काई देवाळोच कलागो, मारकन जतराई भाजीपालो छ नी, ओतराई भाजीपालो तोन 1-1 किलो दुचू कलागो। दुचू। 1-1 किलो भाटा। वा, वा, वा। भाजीपालो। हावा। बाई विचारे पडगी, काई कामीच कलागो, भाटा ठीक छ, मंदिरेमच मेलेर कामीच। हावा। सवार आपणे घर कार्यक्रम आरोच। वा, वा। आपण कलागो 1000-500 रुपया बचत वे जावच। अच्छा। करतानी भाटा दे नाकीन किलो किलो भाजीपालो लेलदी। लिदी, लिदी। आणि भाजीपालेवाळो भाटा लेतानी, हा, निकळगो। चलो गो। आणि वो तराजूम भाटा आणि भाजीपालो मोजमाप चालूच। चालूच। ओ भाटाती भाजीपालोर मोजमाप चालूच। वा। अनु जातू, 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 जातू एक दुकानदारेर कन हुबरेगो। हा। दुकानदारेर नजर पडी। पडी। दुकानदारेर नजर पडी जना दुकानदार के लागो, ए बाबा, हो, बरा, बरोबर। इदे तार भाजीपाले म्हणजे भाटा छ। हा, ई भाटा कलागो चमकरोच, मन दे the. The, the, the. मन दे the. जरा। दुकानदार के लागो, दे द। हा, बा। जना ई केरो छ, दुचू कलागो, पण येर बदले मन मोबदला काई? काई देवाळो? ये मोबदला। हो। मार दुकानेम जतराई कलागो अनाज छ ओतरा कलागो 1-1 क्विंटल। 1-1 क्विंटल इतलं? 1-1 क्विंटल अनाज। हा, तेल पिपार पिपा। कोनी? वा, वा। जतरा वेतो ओतरा 1-1 क्विंटल भाव करतानी देनाको। दिनो, दिनो। भाटा देनाको, हा। भाटा माल लेलदो। लिदो। भाटा ले नंतर, हा, वा। पछ वो दुकानदार वो भाटारो मोजमाप दुकानेम सुरू कर दिनो। वा, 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 वा। मोजमाप केम किदो? दुकानेम चालू छ। दुकानेम चालू छ। वा, वा, वा। पण भिया रे, हाव। वो तो सोनार आयो। आयो। किराणा ले सारू। आयो। अन सोनारेर नजर पडी। हाव। सोनारेर नजर पडी वो भाटा पर। वा, वा। जना सोनार के लागो, ई भाटा। हाव। असो सुंदर छ कलागो, ई भाटा मन दे द। दुकानदार के लागो, भाटा दुचू। दुचू पण। पण येर मोबदला काई? काई? येर मोबदला कलागो, मार पुरे सोनेर दुकान दे दुचू कलागो। वा भाई वा। काई को? पुरे सोनेर दुकान। पुरे सोनेर दुकान दे दुचू कलागो। हावा। पुरे सोनेर दुकान दे दुचू केर नंतर, वा, वा। भाटा देनाकोन पुरे सोनेर दुकान लेलदो। लिदो। ओ भाटाम ताकत। हावनी। लेलदो। लिदो। लेर नंतर, हावा। सोनार भाटा लेलदो। हावा। पण सोनारेन बी ओ भाटार फरक कोनी र। कोनी रे नी। सोनार छे काई दुकान देनाको सोनेर। हावा। अन भाटा मेसाडो छ। वा, वा, वा। ओ सोनारे घर गुरु आयो। आयो। सोनारे घर गुरु आयो। गुरु आयो। वा, वा। आणि गुरु नजर पडी। पडी। गुरु नजर पडे नंतर गुरु कच वो सोनारेन। हा बा। बेटा, हाव। सुंदर असो भाटा छ, मनमोहक भाटा छ कलागो, मार कन ला। ला। हो। हाव। आणि गुरु महाराज ओन के लागो, ई भाटा कतेती लायो? कतेती लायो? गुरु महाराज, हाव। ई भाटा कतेती आयो जको मालम छेई कलागो। छे, छे, छे। पण म एके दुकानदारे कंती, सोनारे कंती लिदो छू, दुकानदारे कंती लिदो छू। हाव। ओर मोबदले मार सोनेर दुकान दे दिनो छू। दिनो छू। जना ऊ गुरु महाराज के लागो, बेटा, हाव। तू दे दिनो सोनेर दुकान कलागो, आचो वेगो, पण ई भाटा काई साधारण छेनी, हा। ई भाटा कलागो पारसेर खाण छ, पारसेर खाण। पण ऊ सोनारेन सुद्धा कळी कोनी, ऊ सोनारेन कळान देवाळो जे पारखी र, हावा। ऊ पारखी म्हणजे गुरु माऊली र, वा, आणि, वा। गुरु माऊली के लागो, ई जे तारकन आई छ कलागो बडे भाग्यती, हा, बरा। ई काई साधारण वस्तू छेई, पण खरो ओळखी करेन चारो। वा, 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 वा। अरे। चंद्रभागाम गो, पण ओन किंमत कळी कोनी। कोनी कळी। देव दिनो, ओन किंमत कळी कोनी। हा, हा। भाजीपालेवाळे कन गो, भाजीपालोच मोजू किदो, किंमत कळी कोनी। कोनी कळी रा। भाजीपालेवाळो दकानदारेन देना कोनी, तो दकानेमेर अनाजच मोजू किदो, किंमत कळी कोनी। कोनी कळी। सोनारे कन चलगो, सोनार फक्त देव घरेम पोतड्या बांधन मेल दिनो, वा, वा। किंमत कळी कोनी। जना ओन किंमतवान मनक्या मळो, मळो। जना ओर कार्य मळो, जना करन किंमतवान मनक्या मळे चाळो करन संत के। हा, वा। कन भजन कच। घरो कीर्तन माई घरो, वेळ झालो। वा भाई वा। जो मळो पुण्यवान, तेरे कन देख भरोसा वेळ जाओ। वा भाई वा। ए भाग्यवान सावध रे ओन, जो मळो पुण्यवान, खरो ओळखी करे रे दारो। वा भाई वा। ए गुरुदेवेरी कृपा जाय, तारो कीर्तन तोन आटाय, बद्रीनाथ समजाळ केरो जा, वेळा जाओ। वा भाई वा। ए गुरुदेवेरी कृपा जाय, तारो कीर्तन तोन आटाय, बद्रीनाथ समजाळ केरो जा। अरे। हो, करतानी हमारो वेळ बर्बाद न व करतानी। हा बा। संत के गुरुदेवेर कृपा चाय। चाय। केर कृपा चाय? गुरुदेवेर। गुरु आणि देवेर कृपा चाय। हा बा। कोनी? जना तारो कीर्तन तोन आटाय। आटाय। दुसरेन आटायेर काई गरज? छेनी। गरज छे। स्वतः स्वतःनी आटागो तरी बस वेगो। बस। कोनी? वा, वा। स्वतः स्वतः समजगो तरी बस वेगो। कोनी? वा, वा। साखर्यार चव दुसरेन पुचन फायदो छेनी। आपण दुसरेन जर साखर्यार चव पुचिया तो। दुसरेन जर पुचिया साखर्या कसेक लागच? मिठो किय। पुरो रात चल जाय, पुरो दन चल जाय, मिठो किय, पण ओर गुणधर्म दकातू आयेनी। हा। असो परमार्थ छ। वा, वा। परमार्थ ई दुसरेन पुचन करेर रेनी। छेनी रा। आणि परमार्थ ई केनी केर रेनी, परमार्थ ई स्वतः अनुभवेम लेर रच। वा, वा, वा। परमार्थ ई छ। हाव। ते परमार्थ जर साधन करतो विय, परले आत्मा, दुखी आत्मान जर दया करतो विय, वा, वा। दुखी आत्मान समजन लेतो विय, दुसरे आत्मान जर जाणतो विय, हा। साधु संत के, जो जाणिये दुसरेर जिवाळो, ऊच क लागो खरो आईवाळो। तोच क लागो खरो आईवाळो। हावनी। दुसरेर जिवाळो आपण जाणते जर न विया, तो? दुसरेर प्रेम आपण जाणते जर न विया, तो? अरे वो शिकारदार वो येडियान दबातू दबातू जना मोर सेवालाल महाराजे कन चलगो। हावा। तो सेवालाल महाराज वो मोरेन गोडे हेट दाब लिदो। दाबो। बचा लिदो। बसारो। बचा लिदो। बचायो। साधु र। हाव। साधु कनाई खोटो बोलतो रे। बोलेनी। वतेती वो शिकारदार पूछेला, सेवालाल। हाव। अरे कलागो, हम शिकार करतू करतू कलागो, आतेती मोर धाटो गोच। गोच। जना वो सेवालाल महाराज के लागो, जो देखता है वो बोलता नहीं। बोलता नहीं। जो देखता है वो बोलता नहीं। वो बोलता नहीं। जो बोलता है वो देखता नहीं। जो बोलता है वो बोले देखता नहीं। वाह। आप कत गो जको मन मालम छेई कलागो, पण रकाड मेलोच कनज। हाव। पण आप कोण दाब मेलोच, पण लबाड बोलरोच काई, जो देखता है वो बोलता नहीं। आणि जो बोलता है वो देखता नहीं। अरे आकी देखी कलागो, पण आकीन बोलतू आयेनी। हा, हा। आकी देखी। पण ओन बोलतू आयेनी। बोलतू आयेनी। हाव। मुंडो बोलरोच कलागो, पण येन देखतू आयेनी। मोरेर जीव बचा नाको, जो जाणिये दुसरेर जीवाळो। ऊच क लागो खरो आईवाळो। खरो परमार्थ ऊच, हम जर एकेमेकेर जीवाळो जाणते विया। वा, वा। एकेमेकेर जीवाळो आपण जती ताणू जाळेवाळ छेनी, हा। वत्ताणू परमार्थेर साधन वेवाळ छेई। छेनी रा। परमार्थेरो साधन ऊच, करा रे बापानो। साधन हरीचे। साधन हरीचे। जनी करणीचे करू नका। जनी करणीचे करू नका। वा, वा, वा। साधु संत केन चलगे, जर ऊ जर कार्य जर किदे, हो। तोच कलागो जीवनेरो कार्य वच। वच रा। नी तो जीवनेरो कार्य कलागो हमारो। हा। शेवटी आदो न रे चाळो। अधोगती जाव। अधोगती न जाय चाळो करतानी। कोनी? हा। एक शेवटेरो भजन बोलेच। हा। खूप पायो रे, खूप पायो रे। हा, गुरुदेव रे आयो रे। खूप पायो रे, खूप पायो रे। गुरुदेव घरे आयो रे। नगरीमा फरतू, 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 फरतू परम पूज्य गुरु माऊली हा बा। बद्रीनाथ गिरी महाराज आयो। आयो। वो पायो। हा बा। हा बा। देवघरेन आयो। वा, वा। एक आर्यनगडान लायवाळ हमार, हा, स्वर्गीय दशरथ महाराज, हमार साहेबरावजी राठोडेरो मोटो म्हणजे वंदुरो बाप। वा, वा। कोनी, हमारो ज्येष्ठ गुरुबंधु। हो। और साथो साथ हमारो वा, वा। जाधव भैसराजी भियारो बाप। काई भिया नाम? बदूजी जाधव। कोनी? आणि हमारे बरेचसे कार्य घडन लायवाळ हमार स्वर्गीय नामदेवजी महाराज। वा, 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 वा। येऊन पायो। हो। ये धुंडन लाय। करण गुरुदेव घरेन आय। कोनी? वा, वा। आणि ऊ कृपा, ऊ परंपरा आजे लगू चालू छ। वा, वा। ई परंपरा काई आजकालेर छेनी। छेनी रा। बाबाजीन जातानी 23 वर्ष वेगे। वेगे। बाबाजीन जातानी 23 वर्ष 23 वेगे। वर्ष वेगे। हा। आणि ओरे अंगत छे के हमार महाराज लोक चलगे। कार्य घडान लायवाळ। चले गे। 40-50 वर्षेती परंपरा चालू छ। अच्छा, अच्छा, अच्छा। आणि सुरुवातीरो मठ आता स्थापन व्यो छ। वा, वा, वा। ओर नंतर पछ मागामेन मूर्ती आते दिलायचं। हा वा। पहिलो कार्य। वा, वा। कोनी? वा, वा, वा। संत के, खूप पायो रे। हा। गुरुदेव घरेन आयो। आयो रे। गुरुदेव आयो, पछ ओतरातीच कोनी। हा। गुरुदेव आयो, मारो करमेन धोयो। रूपी गंगा केर उरे लायो। घस घस ना मेरा धोरायो रे। खूप पायो रे, खूप पायो। वा भाई वा, भाई वा। हे गुरुदेव आयो, मारो करमेन धोयो। वा भाई वा। बोध रूपी अमृतेर गंगा घर लायो। घस घस ना बेला धोरायो। खूप पायो रे, खूप पायो। वा भाई वा, भाई वा। पछ गुरु घर आयो, पछ काई व्यो? वा वा। गुरुदेव आयो, मारो करमेन धोयो। हो। करमेन धोयो। वा, वा, वा। जसो कपडा धोयो। वा, वा। जसो डील धोवचा, जसो कपडा धोवचा, धोवचा, वसो कर्म बी धोरावच बे ना। धोरावच। पछ कर्म धोराय सारू काई निरमा चायनी। हा, हा। कोनी, कर्म धोराय सारू काई साबणेर गरज छेनी। छेनी रे। कोनी, हा, वा। प्रेमेर वाणी गुरु महाराजेर जना निकळी। हो। कोनी, गुरुदेव आयो, मारो करमेन धोयो। हा, वा। पछ केती धोयो? केती? अरे बोध रूपी गंगा ऊ घर लेताणी आयो। आयो। घस घसन मेल धोरायो। हा, गुरुदेव घरेन आयो। आणि ऊ कर्म हमार सदर जायेर नंतर देखो हमारो कार्य। वा, वा, वा। एक एक टाइमेन हमार परिस्थिती कस र, हा, हमार कार्य कसे र। वा, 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 वा। आणि ऊ गुरुर कृपा वे जायेर नंतर, हा, वा। हमार कार्य फळेन आयो। आयो। गुरुदेव आयो, मार करमेन धोयो। वा। कोनी, बोध रूपी अमृतेर गंगा घर लायो। लायो रे। घस घसन मेल धोरायो। हा, गुरुदेव घरेन आयो। करताणी संत के, हा। आत्मारो प्रेम लगा दिनो मन। अर्पण करा दिनो तन मन धन। बोल, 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 बोल। आत्मारो गुण देखायो रे। खूप पायो रे, खूप पायो। अरे भाई वा। ए, आत्मारो प्रेम लगा दिनो मना। बोल भाई बोल। अर्पण करा दिनो तन मन धन। आत्मारो गुण देखायो रे। खूप पायो रे, खूप पायो रे। ए खुदा। आत्मारो प्रेम। हा बा। असो जीवाळो लगायो। वा, वा, वा। असो जीवाळो लगायो। असो। ऊ जीवाळो। हा। आबे लगूच कायम छ। कायम छनी। जीवाळो। हा बा। गेले ते दिवस। राहिल्या ते आठवणी। राहिल्या ते आठवणी। वा भाई वा। गुरु घर आयो। आयो। केर घर आयो? हा, चेला घर। शिष्य घर आयो। वा, वा, वा। चेलार परिस्थिती काई र? नाजूक। कोनी? हा, वा। उदाहरण छ। वा, वा। कोनी? हा, बरं। पछ वो वरती परती मोळी लाव। लाव। शिष्य काई लाव? हा, मोळी लाव। पछ आपण लकडाई जंगलेम ती लाव। लाव। तो बेसरमेरी लकडी लाव। हाव। कशी लकडी लाव? बेसरमे। बेसरमेरी, ककेडारी लाव। हाव, हाव। रोज लाव। वा, वा। गुरु महाराज के लागो, बेटा, हाव। काई करेच के लागो महाराज? म के लागो बेसरमेरी ककेडारी लकडी लावचू। लकडी लावचू, मार जीवन जगूचू। वरले जंगलेम जायेर छ के लागो, परले जंगलेम जायेर। जो, जो। वरले जंगलेम ती परले जंगले। परले जंगलेम जायेर। वा। वरले जंगलेम ती परले जंगलेम गो तो वोन सागुनारी लकडी मळी। मळी। कशी लकडी मळी? सागुनारी। सागुनारी लकडी मळी। वा, वा। सागुनारी लकडी लातू लातू गुरु महाराज के लागो, बेटा, आब कसे काई? हा। एकदम व्यवस्थित चालू लागो, परले जंगलेम जो के लागो। जो, जो। वरले जंगलेम ती कोनी, आब परले जंगलेम जो। हा। परले जंगलेम गो तो वोन चंदणेर लकडी मळी। मळी, मळी। चंदणेर लकडी मळी तो वर किंमत ज्यादा। हावा। वर किंमत ज्यादा। ज्यादा। हावा। हाव। गुरुदेव पर ले जाव ढेर। गुरु पर लेगो। पण चंदणेर लकडी रे पर लेगो। हावा। चंदणेर लकडी मोल करतू, करतू, करतू गुरु महाराज के लागो, बेटा, आजी पर जो। जो। पर गो, पर गो तो पुरो 1.25 इंच होतो। चंदणीरी लकडी छे, ककेडारी छे, बंबोळीरी छे, काई छे? सागुनारे छे, खाली मैदान छ। वा, वा। निराश वेगो। हाव। के लागो गुरु फसानाको। वा, वा। ओत जान जीव घबरागो। वा, वा। ओत जान मग डगमगागो। वा, वा। पण गुरु महाराज को छ। वा, वा। जत जाईस वतेती खाली आयेर छे। छे नी रे। जत जायेर वतेती खाली आयेर छे। छे। पण आता आवगे के लागो, आप चंदणेर तो लकडी छे। वा, वा। पण खाली जायेर छे। हा। खाली जायेर छे करतानी काईच कोनी दिसा, एक चमकतो काकरी झल्लेगो। वा, वा। काई झल्लेगो? काकरी। काकरी झल्लेगो। लेगो। काकरी झल्लेगो। वा, वा। गुरु महाराजे कन। हा, वा। गुरु महाराजे कन से काकरी झल्लेगो। गुरु महाराज, हा। रोज के लागो लकडा लातो तो आब काकरी के लागो पुटलीच बांधन लाईचू। लाईचू। पण वो काकरी रे काई रे? हा, हा। हिरा रे हिरा। हिरा। कोनी? हा, वा। गुरुर कृपा दे। वा, वा। गुरुर कृपा झाली। हो। इमारत पळाली। आली। अरे, ऊ पारखी छ, हा, वा। ऊ कळ छ। अच्छा, अच्छा। करतानी संत के खूप पायो रे। हा, गुरुदेव घरेन आयो। गुरुदेव घरेन आयो। वा, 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 वा। होतातीच कोनी। हा, वा। आत्मा रे सेवा माई करवो सुखी। भाई वा, भाई वा। बोल, बोल। गुरुदेव केरो सेना सूक्ष्म रे रूपी। आहा। मारे मनेन भरोसो आयो रे, गुरुदेव घरेन आयो रे। खूप पायो रे। ए बोला। गुरुदेव घरेन आयो रे। ए आत्मा रे सेवा माई करवेगो सुखी। भाई वा। गुरुदेव केरो सेना आत्मा रे रूपी। मारे मनेन भरोसो आयो रे, गुरुदेव घरेन आयो। खूप पायो रे। वाह भाई वाह। आत्मार सेवा माई घर वेगो सुखी। हा वा। आत्मार सेवा। हा वा, ओम घर वेगो सुखी। कोनी? वा, वा। आनंद गीता कच, अन्न घालावे सर्वाभूती। वा, वा, वा। पात्र मिळे दैवगती। हा वा। ऐसा दृढ भाव ज्याच्या चित्ती। वा, वा। तो एक परम साधू। हा रे। कोनी, आनंद गीता कच। हा वा। कोनी? वा। आणि वर नामच आनंद गीता छ। अच्छा, अच्छा, अच्छा। जो जाणे भक्तीचा जिव्हाळा, तो देवाचा पुतळा. साधू संत महात्मा के। हो। आत्मार सेवा माई घर वेगो सुखी। वा, वा। गुरुदेव ज्ञान शिकायो सूक्ष्म रूपी। हा बा। कोनी? वा, वा। हमेन वळख वतातानी दिनो। दिनो रे। पछ ओर नंतर मार मनेन भरोसो आयो। आयो। मनेन भरोसो जर आयगो तो। अरे दुनियान भरोसो ना आयो तो चाल जाय। वा, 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 वा। कोनी? हा बा। स्वतः सात फेरा फरेवाळ बाईन भरोसो ना आयो तो चाल जाय। चालिय। हमार मनेन भरोसो आय चाणो। वा, वा, वा। ई भरोसो सेती मोटो छ। अच्छा, अच्छा। मनेरो भरोसो जेवढा मोटो, जेवढा बाकीर भरोसो छेनी। छेनी रे। करतानी मनेन भरोसो आयो। ओ, गुरुदेव घरेन आयो रे। ना, हा। साधू संत के। हा। कोनी? हा। ओम सोम नामे लगाए माए धुने। तेरा बोध कीधो अमर वाले। भाई वाह। अवगुणेन दुरा भगायो रे। गुरुदेव घरेन आयो रे। खूप पायो रे। वाह, वाह, वाह। गुरुदेव घरेन आयो रे। हा बा। कोनी? वा, वा। प्रेमेर बोध कीदो अंबरवाणी, अवगुणेन दूर भगायो। गुरु। ओतरातीच कोनी? हा। बद्रीनाथ गुरु सेन कालेन केरो। अनुभव ले जाग धर्मेन करो। जनमेरो फेरा गोतायो। आयो रे। अरे भाई वाह। बद्रीनाथ गुरु सेन हकारन केरो। केरो। एकेन दियन को काई? कोनी। आवो, आवो। आवो। से मळ जावो। आवो। गावो भजन आपणो। वा, वा, वा। डरेन हटावो, मरेन मिटावो, गुरु नेमेती वागणो। हा। आणो जाणो से छोड जाणो। आवो। नेमेती जपणो। वा, वा, वा। चित्त जगाणो, ध्यान लगाणो, जन्म मरण चुकाणो। चुकाणो रे। जन्म मरण चुकाय सारू बद्रीनाथ गुरु सेन हकारन केरो। केरो। अनुभव लेताणी जाग धर्मेन खरो। वा, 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 वा। अनु फुकट फाकट कोनी कला। कोनी, कोनी। अनुभव लेताणी जाग धर्मेन खरो। वा। जन्म मरणेरो फेरो गुतायो रे। हा, गुरुदेव घरेन आयो। गुरुदेव घरेन आयो। वा, वा। कारण सत्य जयाती धर्म लीनता, एत गुणेती। सत्य दयाती धर्म लीनता, एच गुणेती रेणो र। वा, वा। ले अमरसु नाम जगेमा। भवसागर तर जाणो र। भवसागर तर जाणो। भवसागरेरो गुंडो छ पाणी। ग्रह बेटे बलधारी। वा, वा, वा। मचिन जाज पर गुरु बसारो। हा, लेजो परली धारी र। परले काटेती परले काटे पर जावछ। लछ र। रात अंधेरी घळम जाणोछ। वाट नजर कोनी आवे। ज्ञान खडक हातेम लेल। हा, भवसागर तर जायो। पण कना? कना? तन मन धन वो गुरुन अर्पण कर द। हा, जना गुरु मारो खुश वे जाव। गुरु मारो खुश वे जाव। ले अमरसु। नाम जगेम भवसागर तर जाव। जना जगेम नाम अमर वचु, जगेम नाम अमर करताणी साधु संत महात्मा चलगे। हाव। गुरु परंपरा, गुरु कार्य। वा, वा। दरवर्षी प्रमाणे चिरोडी नगरीमा बडे आनंदेती, बडे उल्हासेती। हाव। रातभरेती भजनेरो कार्यक्रम चालू छ दत्त जयंतीरे निमित्तेती। हाव। सवारो दत्त जयंतीरो कालारो कार्य वेवाळो छ। आणि चालू विषय हमार रंजनाबाई राठोड येदु समुती 20 रुपया, सुशीलाबाई राठोड येदु समुती 20 रुपया, मैनाबाई राठोड येदु समुती 20-20 रुपया बहुमान में धन्यवाद। भजनेरो कार्यक्रम समाप्त वेगो असो म जाहीर करू छू। आप कोई बोलेवाळा छेनी महाराज? कोई छे। आप रेगे जोको पछ। हा, हमार उकंड महाराज रेगो छ, वनी बोलाल एक भजन, जय गुरुदेव, जय बाबालाल। हा, परभाती।